ओम देवराज्यसेव्यमान पावनाग्निपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भानुकोटिभास्वरं भवाब्दितारं कंपरं नीलकण्ठमीप्सिताशदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुविचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे मुक्तिमुक्तिदायकं प्रसिद्धचारुविग्रहं भक्तवत्सलं चितं समस्तलोकविग्रहं निकिनोद्नह्यमङ्किकिनिङ्किनारसङ्कटि काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकं धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं शर्मदायकं निगुण स्वर्णवर्णशेषपादशोभिताङ्गमण्डलं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभि रामपाद्मयुग्मकं नीतिमिद्यतेमिष्टैवतं निरञ्जनं मृदर्पणाशनं करलदष्टमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोलसन्तति दुष्टिपातनष्टपापजालमुग्नशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकन्दरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे बुधसङ्घनायकं विशालकीर्तिदायकं काशिकावश्लोकपुण्यपापशोधकं विगुण नीतिमार्गगोविन्दं पुरातनं जगन्पति काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं चित्रपुण्यवर्धनं शोकमोहदन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाङ्गसान्निध्येन्द्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे इति श्रीमद्शङ्करचरितकालभैरवाष्टकं सम्पूर्णम्।